त मैं हा 15 अगस्त के शुभ अवसर पर एक ठन भाषण बोलना चाहत हूँ। कृपया गलतियों पर क्षमा ना करें और हमारी बातों पर ध्यान ना देवे। आज से करीब 77 साल पहली मोर परदादा पंचूराम साहू हा महात्मा गांधी सन मिल के हमर देश ला अंग्रेजों से छुटकारा दिलाए रहिस हे। लेकिन हमर परदादा पंचू साहू के नाम ला आजकल के लोग लइका मन भुला गे हे। त मैं हा सरपंच से आग्रह करथों कि मोर परदादा के याद में हमर घर म 1 किलो बूंदी भेजवाने की महान कृपा करें। धन्यवाद सरपंच। चला रे। काले गोरे का भेद नहीं, हर दिल से हमारा नाता है। काले गोरे का भेद नहीं, हर दिल से हमारा नाता है। और कुछ ना आता हो हमको, हमें प्यार निभाना आता है। और कुछ ना आता हो हमको, हमें प्यार निभाना आता है। स्वतंत्रता दिवस की हार्दिक शुभकामनाएं। हाँ, त आज फेर 15 अगस्त हरे, सब्बो कोई नहा का हो नहीं? हव ना बे, कहीं आज के दिन नी नहाबो रे। हाँ, त फेर मैं सब झन ला भाषण अउ डांस तैयार करके राखे रहूं केहे रेहेंव, करे हो रे सब झन? देखो रे भाई, मंच में मिस्टेक नहीं होना चाहिए फेर। हमन घर ले फुल तैयारी करके आए हन रे पगला, तोला टेंशन ले जरूरत नहीं है। हाँ, हाँ, चलो ठीक है, त बढ़िया। अउ ते कइसे बे, आज के दिन घलोक बड़े पढ़ंता असन बेग ला धर के जावत हस? अबे एमे कापी पुस्तक नहीं है, सांस्कृतिक कार्यक्रम में भाग लेहूं नहीं रे, त चड्डी बनइन हावे, कच्चा हो जाही तहान एला पहिनहूं कहिके राखे हावों। अरे ऐसे का, चलो ठीक है त फेर। मैं तो आज मस्त बूंदी खाने जा रहा हूँ रे बॉस स्कूल। हव रे साला, तोला कोन नी जाने, लकर्रा बानी तो हावस। त बने चोरा के लानबे साला स्कूल में अब्बड़ अकन बूंदी ला, अउ हमू मन ला देबे एक अकन। ले ठीक है पगला, लाऊंगा मैं बूंदी, तुम लोग सब हो जाओगे खा के चूंदी। आय, नहीं जुड़िस का जी? चल बे तोर पोंगल बंद कर साले। ले चलो बे जल्दी जल्दी जाथन, नी टूरी मन अगवा गे होही। अबे साला हो, मोर बर तो रुको रे। आ ना बे भागत भागत जल्दी। यहाँ देखत हस टूरी मन मटमट ले तैयार हो का हे। त रोगहा टूरा आज के दिन तैयार होके नी आबो। नी तुहरे मन असन जगमंगा थोरी रबो रे। तहू मन भाषण नी डांस में भाग ले हो का या, एकदम तैयार हो का गे हो भाई। त रे टूरा तोला कैसे लागथे? अरे बीड़ू लोग, मेरे जैसे एक लड़की बैग पकड़ के आई है, उसको कुछ मत बोलना रे बाप। ओ का हे ना, ओ टूरी ह मोर सन लीम के डारा गाना में डांस करही गा। तेकरे सेती ताय अउ कुछु नो हे रे भाई। त हमन तोला कुछु नी कहत हन बे। तब फेर लइका मन सब झन आ गेव का? आई या, good morning madam. Good morning, good morning. चलो सब झन लाइन में खड़े हो जाओ। त बच्चे लोग, मैं आज नवा कपड़ा पहन के आई हूँ, तो कैसे लग रही हूँ बताओ रे भाई। वाह, तेहा मैडम आज एकदम जोरदार लगत हस। तोर आगे तो बिलई घलोक फेल हे मैडम। नहीं मैडम, मैं झूठ नहीं बोलों, तेहा एकदम आज जलपरी असन लगत हस। अउ आज फेर सब झन बने तैयारी करके आहो नहीं भाई। हाँ मैडम, एकदम धकाधक तैयारी चलत हे हमर। तो हमारे बीच पधार रहे हैं चुचरुंगपुर के सरपंच उर्फ मिस्टर टेटकूराम साहू जी। त फेर जोरदार ताली के साथ स्वागत करो हमर सरपंच के। हाँ जी, गुड मॉर्निंग। तो आज 15 अगस्त स्वतंत्रता दिवस के शुभ अवसर पर आप सभी को बधाई। स्वतंत्रता दिवस हमारे देश का राष्ट्रीय त्योहार है। आज के दिन सभी भारतीयों ने ब्रिटिश शासन से स्वतंत्रता प्राप्त की थी, इसलिए 15 अगस्त को स्वतंत्रता दिवस के रूप में मनाया जाता है। धन्यवाद। हाँ, त फेर बच्चे लोग, चलो एक एक करके आओ अउ 15 अगस्त के मौका पर दू शब्द कहाओ। चलो त फेर टूरा में से कोई आओ। हाँ मैडम, मैं आत हूँ। 15 अगस्त, आज के दिन मोला एकदम याद हे रे भाई, काबर कि मैं ओ दिन ला भुलाबेच नी सकों। पिछले साल के 15 अगस्त म सब झन ला दू दू मुठा बूंदी ह मिलत रहिस हे, अउ मोला एके मुठा बूंदी ल दे के घर भेज दिस। त आज मैं ह मोर बांटा के बूंदी ला ले बर आए हावों। सरपंच जी से अनुरोध है कि मोला बूंदी दे के महान कृपा करे। दे रे भैया सरपंच, मोर पिछले साल के बांटा बूंदी ला। ये दे रे साला, धर अउ जा साले खाबड़ा नी तो। इसके बाद मैं बुलाना चाहती हूँ कुमारी रोशनी एवं उनके साथी को। अई मोर पारी आगे काय दई, चल चल रे रोगहा। मैं कुमारी रोशनी मार्कंडे आप सभी के सामने एक डांस प्रस्तुत करना चाहती हूँ, कृपया गलतियों पर ध्यान न देवे। लीम के डारा ले चिरैया बोली, आवत हे जुन्ना पंजाबी। त कइसे गा सरपंच, हमू मन ला कुछु नी देस गा? ले दे रे बाबू 10 रुपया, दुनों झन कुरकुरे ले खाहू आई। इसके बाद मैं बुलाना चाहूंगी भैया चुचरू को। सभी दाई बहिनी मन ला प्रणाम अउ लइका पिचका मन ला प्यार। त मैं हा 15 अगस्त के शुभ अवसर पर एक ठन भाषण बोलना चाहत हूँ। कृपया गलतियों पर क्षमा ना करें और हमारी बातों पर ध्यान ना देवे। आज से करीब 77 साल पहली मोर परदादा पंचूराम साहू हा महात्मा गांधी सन मिल के हमर देश ला अंग्रेजों से छुटकारा दिलाए रहिस हे। लेकिन हमर परदादा पंचू साहू के नाम ला आजकल के लोग लइका मन भुला गे हे। त मैं हा सरपंच से आग्रह करथों कि मोर परदादा के याद में हमर घर म 1 किलो बूंदी भेजवाने की महान कृपा करें। धन्यवाद सरपंच। चल आ जी कालिया नाग, अब्बड़ बेर ले हाथ ला दिखावत रहे, आहूं आहूं कहिके। मंच में बुलाने के लिए मोला बहुत बहुत धन्यवाद। अब मैं एक कविता पेश करना चाहता हूँ, गलतियों पर क्षमा करें। काले गोरे का भेद नहीं, हर दिल से हमारा नाता है। काले गोरे का भेद नहीं, हर दिल से हमारा नाता है। और कुछ ना आता हो हमको, हमें प्यार निभाना आता है। और कुछ ना आता हो हमको, हमें प्यार निभाना आता है। स्वतंत्रता दिवस की हार्दिक शुभकामनाएं। ले सरपंच, कुछ दान दक्षिणा देना हो दे, नहीं ते हम अपन जगह में जाबो। ले बाबू, ए दे तोर कविता अच्छा रहिसे, मोर डाहन ले 20 रुपया ल धर। इसके बाद मैं बुलाना चाहूंगी टूरी में से कोई, आओ रे। ले टूरी, आगू म हवस, अब्बड़ बेर के हाँसत हस, ले तिही आ। मैडम, मोर बहिनी मन घलोक मोर सन डांस करहूं कहत रहिसे, पाछू डहन बइठे हावे। ले जल्दी बुला नोनी, कार्यक्रम ला आगे बढ़ाना हे। एसो मोरो बिहाव करा दे ओ दाई, नहीं तो जवान। ले गा सरपंच, काय देवत हस तेला दे रे भैया। ए दे नोनी, तोर डांस अच्छा लागिस वो, मोर डहन ले दे कापी ल धर। अब मैं इस मंच में कुमारी पिंकी को बुलाना चाहूंगी, वो आए और गाना प्रस्तुत करें। भारत माता की जय। स्वतंत्रता दिवस अमर रहे, अमर रहे। तो मैं कुमारी पिंकी निषाद आप लोग के सामने एक गाना प्रस्तुत करना चाहूंगी, कृपया गलतियों पर ध्यान न देवें। यहाँ हर कदम कदम पर धरती बदले रंग, यहाँ के बोली में रंगोली सात रंग। हो यहाँ हर कदम कदम पर धरती बदले रंग, यहाँ के बोली में रंगोली सात रंग। धनी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है। नदी सुनहरी हरा समंदर है, देश रंगीला, देश रंगीला, रंगीला, देश मेरा रंगीला, ओ देश रंगीला, रंगीला, देश मेरा रंगीला। हाँ, त संगवारी हो, आप सब्बो झन ला स्वतंत्रता दिवस के हार्दिक शुभकामनाएं। हाँ संगवारी हो, हैप्पी इंडिपेंडेंस डे। अउ संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, अउ लाइक सब्सक्राइब करे बर मत भुलाहू। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।